Start, stop, jam, jam, yeah, start, stop, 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 yeah, start, stop. Chikon bachaiyaको चक्कर ये दिमागे जुई start, stop, start, stop, start, stop. उके हिरो यागो नुगु अचिभर 150, सुपर स्प्लेंडर 125, वो स्प्लेंडर आई स्मार्ट 110 ले एकदम इंटेलिजेंट i3s प्रविधि गुके बाइक रोके जुइबले स्वतः इंजिन बन्दैयाना छिगु चिकम बचाइयाना बी आ नो स्टार्ट स्टॉप या झन्झट थप जानकारी लागि छिगु न्यन निसा चोंगु हिरो शोरूम में स्वाफुटेर दिसा छिकेदु हिरो नेवा समुदाय दुने बिस्कम पहवगु जाति उड्या जाति थोए उड्या जातीय मुसिका उड्या गतिविधि उड्या व्यक्तित्व नाप खलबला जुठ्यागु जाजो उड्या समाज न्यबोया ठोख उड्या स नेनेगु लोमंका दिमते हरेक बुधबार सुतोषिया चेतते इलनसे गुटते इटक जी बिगिन तुलाधर नाप जाजो उड्या स रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज जक जोजोलोपा समडानिटी संचार रेडियो उपत्यका चेना सफुटिको मेघार नियन्त्रण डिपी सकला यनामी भाजु मेजु पिन्टे दुनुगला निसे लस्कुसना पहना बना तैजना ठुगु जाजो उदास जाजुस जिख चेकपिन्टे न्यागामी बिगिन क्लाद्र रुख रेडियो उपत्यका चेना सफुटिको मेघार ज्या परिकल्पना उडा समाज न्युबे कथा yana वइ चुङुठु उदास जाजो या सचिव ने गुंगु जाजो जना सिकपिन हने वइ चुङु गुजरा अवश्य न जाजो उदास थासता हरेक बुधबार सुतोषे चटटा इलनसे गुटटा इ तक जि बिगिन तुलाधर लिसे ठिटी कठाया विषय वस्तु त कागना छन उडा जाजो न्याका छनौजुल उडा तना प सम्बन्धित ज्या ठुकु जाजो न्याका छनौजुल ठुकु जाजो सिकपिन रेडियो उपत्यका चेन सफ्ट कुमिका हरज तरंग सामाजिक सञ्जाल रेडियो उपत्यका बेबे चुङु फेसबुक पेज पाखे प्रत्यक्ष रुपे लिसे रेडियो उपत्यका.com.np ना हलियंक या डिफेगु जानकारी न चिकुन्ड बियाचनो खटासिने इले बिले जिजा ठुकु जाजो हेट युट्युब मार्फत न सिकपिन ठमागु इले निनु कठन व्यवस्था या तैगु छिनु गुजरा थास्टिया जन्मे याबले थे जाजो सुबारमा या पाके उनी छपु हेपु सुंगु लोको भागुमे अलि तुमे सकला उडास जाजो न्याना छना डिपी न्यानामी भाजु मेजु देसन छनु गुजरा जाजो उडास दिसु
पुष्चंगु मस्तना पुसापटको टमेटोका हानासका जे चिकपिन लस्को शेदा जना ज्याजो खत गुडास जिखा सेकपिन ज्याकामी बिगेन तुलात्र अब सेनो थौ उडास ज्याजो याची सचिव मेगु ज्याजो जना वेको जानकारी जे चिकपिन बेचना गुजला ठौनो उडास ज्याजुले जिस ठिठी विषय वस्तु क घना वेगु झोले ठौ जिस मचा साइट ठ्याबेगु आजुकया चिकपिन हैन दाउ चना गुजला मचा साइट ढासा त मस्ते सचिता बाखा बंका निंगीगु नमस्ते नेपाल भाषा नवाका मिडिया ठुकटा हेगु उडा समाज गुचुको कोसा गोगु ओचुको चोछा बगु जला जुएजिल जिजौटुको ज्याजुले डक्ले नापाङ पोकट मस्कटे वचनो खटासिने छुवा झनि से जिसै टुटे युपाया मजा साइट विभिन्न कथाया उडा दिसा जोंगु बाख चिनाक अले उडाटेगु बिडिबियारे खैट जिसा टुगु बोस ठ्याबिया सिकपियाने न्हेवे वचनो गुदन ट्वेचोले निम मस्तिस ठौ जिता बाखकना दिगुदु ओ मस्तिता बाखकले निति गुहाली लोचन तारा तुलाधर याना दिगुदु जास लोचन तारा तुलाधर निम मस्तना पन्यनिकले याना ले वेक अप बिन्छ जिता बुकठ बाखकनी उबाख न्यन पाकुनी त्यसैले छौ इनाप छुया रसिने जिस फुइले नेपाल भाषा मलाना चनुगु इले मस्तिस छे नेपाल भाषा मलाना चनुगु इले मस्तिस चोकठ या प्रयास यागुदु वेक अप नि चोछाको ठ जिसा टुकु बो नेबैगु न जि जानकारी बिसे जास ठौया बाख न्यन पाकुनी ज्याजो उडास ज्याजो ए नक्ले थापागु फो 타운지 직빈유 연에 이 시자도 비엔 바부빈이마 여베테 나온도 바부빈이 비상에 다이 난추노 언어에 건지니 바부 상고 난추 지은아 수영 만싱 버니야 알레 상고 체거나 지우체 부랑 켈레 다 गण स्कुले बनाचनो वा जी सरकारी स्कुले बन्ना चाहूँ ले वो स्कुल गण लाले जी स्कुल छाउनी है छाउनी ख त छुकी स्कुले बन्यो बसे ख बैने ह बैन पैने अले को तगमे बनाचनो वा जी निगो टगी में बन्ना चाहूँ ala skulon ma khala ale chongu che susudu जिन छे बाजिया मा बा सिजलादा अलेजी ale maybe susudu निनी ni bi ngomando songo a chong chu bani uthau जी बाखा बन्यो ba kha na chu को लाठल ka ba ham panai kisa समको या ला तनी प्याचा का झुला ओ ला मामा झुला ला मलु छठे ओ ला ठल छगली गला के दस ला मजे को खा विचार याता र गठे न टनेगु वो बोया वनम ओ फेन तो के टफी जाता माजला ओ छग ट्याफी चाटा ल ठले कुटकल अले ल जा बे बिया होला को ख ल टन अनली ओ बोया हन ba kha sidala सिडाला ale o ba kham bana chu thula cha कोयो बुद्धि ल टनी खाना koyu budin lot ni khana mala lot hale ट्याफी चाटा कुरकु बले lot ha होला ale lot ni khana ka खा ka yeko subaga ni babu yata a chi bunyane memo babu yabete na odo babu ya nacho जिउना सृजल मान्छिङ भनिया ale chongu che जिउ छे बुराङ खेले गन स्कुले बनाचनो वा जी लिटल एन्जल स्कुले बनाजो न स्कुल गन थाला आउजुलो ओ स्कुल आती बने लाजो ल ale go tagime बनाचनो च्यागु टगीमे बनाजो न सुयोग संसुजुलो सुयोग जिउ किजा जुल निमन ताज किजा होला ख ठाउँ छ सुबन्युडो जी ठाउँ छु काप्ले यो छौ बाख बनिटेन बाखन सुर्य जोजो लप्पा छु काप्ले छक ट्वा चिन छनु छु ट्वा त दाल छतेजी मरिनी पाहना नै गुसा पासन वे माल अले काप्ले छु वन
이피 차구더 당구 추저다 더그 다시天呢 어느 중对的달라 빠사 전 추저야구 루해 존존 지 두니 원아 머리가 카플린달러 지 추저 두니 충đoàn 원아 오 머리니 빠사러 추저야구 부사 바라꺼월러 오 부사 카플레야구 메라더 추저야구 루해 번더 머줄러 오 추 머리니 빠 जोना ओ प्या वाला कापना फैला वाला और तिनी छुचो याग पुसा बारक वाला लुखाना बंद जुला ओके छु कापले प्या खाउला निमे सिया मरी छपा छपा नल निम खुसी जुया थ थगु छे वाला बाखा सिरल का बाखा सिरल ल उठो बाखना सुदाउडु के मिले जुया चोनीमा मिले जुया याबले निमे सानो मरी छपा छपा ने खन खला बाखना ठया टाउ मखला सुबाडु नि निम्मो दाजुको चाहिँ निमेस्ट सुबानी सिरिजल सुयो निमेस्ट सुबाडु का आजि छपो बाखन्याङ के कानी खयु ना ख बिरामी मसिह छौ जंगले छम सिंह दु ओ सिंह बुराजुली पिन प्याउना आराम माउने ठाकुल ए जुली व गुफा टुन्चना आहार चुला के बिचारिया त गेया माली रका बिचारियाले व ठ गुफा ल्यावया थ बिरामी जु ख फुक्क जनावर टेठा ठंकल जिया बिरामी जुली जि प्यावे मफु रका तको जनावर टेट खकन अले ठ जुजु सिंहये बिरामी जुल ढाउली जंगलले जनावर त फुक सिंह बिरामी जु स्वेट वन निये नि अन जंगले आपलन जनावर त पाजे वन सिंह बिरामी सु जो सो हुन्छ क सु जनावर त गेजा पाजुल रेउ खम सु सुनान ठठे जु खना ढोजा छुजु गोठ गा बिचायन सुबले व सिंहया चलाखी ठिकल कने खुनु वो ढोजा सिंहया कुपासोया भजा टपक्क चोना सिंहया के आ गठे चो संगु स्वास्थ्य गठे चो म फुला गान्यन अलि सिंह डाल जी बिरामी मलनी ठन ड्वावले छ टपक्क चोना न्यन चोनो टका दुने सिंहया त दयाल अलि ढोजा थ चलाख जुया टाल धन्यवाद जी थन छंगु गुफा ड्वा वपि जनावर ते हो पाली खोयाजको खना लिहा वपि नु मख ए जुली जी ड्वावे मखटका टका उपिन्छ जुया बिसुवन ठो बाखना छुदै जन दासा ठ बल्ला ट्यावन तो मे पिन्द टोला मजो ओ टोलाउली टोजा न उसिंगे त टोलान ठगला मखला बाखन कोछला नि यक्कैको जे सुभा देसना जुना लुचन्ता जुलार जुया त लिसे निम किजाबी चिजिरी खापी मस्ते त नजिए सुभा देसना जुना अवश्य न दिसना ठागु छे ठ मस्ते त ठुक ठाय नेपाल भाषा खलाकी गो अले मस्ते त नेपाल भाषा छिलिगु जिया दिस याना उनी खस जी हाला चुन गुठो जिगु फ्याट तनाउन ढेगु मो जुला ढेगु आसा भलसन जे कासे लिसे उडा समाज टुगु पलेट चोससे आरजी पचाखु दिपा पाखेउने निपा ठुका वाया उडा गतिविधि जनावेगु जी नचना दिस उइटक ज्याजो उडा स ज्याजो बाइक न्यात छन्नु अबु क्या हिरो या सोरुम या वन सोरुम या ड्वावन सातके हिरो अचीवर खाना अब में से मिखा अचीवर तक क्या मन अचीवर खाना मक्खा स्टाइलिश लुक में मेरे को फीचर न्यना क्या महते स्ट्राइडियन कलर अब में न छको अचीवर भाके मास्ती वाला स्टाइडिया ढुंगा अब मल्या वाला अले निमेसिन छगु हे खादाला आखिर अचीवर सुयागु अब यागु न क्या यागु न छाकी थुकी यागु स्टाइल व विशेषता दक्को हे थ जागु कि अब गसा अब या त लो क्या न गसा क्या या त लो शक्तिशाली 150 सीसी इंजिन उत्कृष्ट माइलेज स्टाइलिश डिजाइन आरामदायी सीट वो 5 वर्ष यागो वारंटी दुगु 150 सीसी सेगमेंट है i3s प्रविधि युक्त नापांगु बाइक हीरो अचीवर अनलिप इमिसा अचीवर न्यात निमलेले तातंग थगु छे पाखे वना
हगु जलसे किडनी या बारे सेका दिशा निशुल्क परामर्श नीति हरेक शनिबार सुथ 7 बजे निसे 9 बजे तक फुक्क टेस्ट या नीति 25% डिस्काउंट या व्यवस्था न दो कंसल्टेंट यूरो सर्जन डॉक्टर संजेश भक्त श्रेष्ठ ग्रैंडी सिटी हॉस्पिटल ज्योति भवन कांतिपथ ये टेलीफोन नंबर 41635000 41633700 Grandy City Hospital, providing best of care with compassion. जबदेखि स्कुटर आयो सबले स्कुटर त केटीको लागि हो भन्थे त्यसपछि युनिसेक्स स्कुटर आयो यानी केटा र केटी दुवैको लागि तर आजसम्म कसैले यो स्कुटर फ्यामिलीको लागि हो भनेन तर प्राय हेर्नुभयो भने स्कुटर चलाउने चाहिँ फ्यामिलीको सबै हुन्छन् बुबा आमा दाइ भाइ भाउजू सबै त्यसैले हिरोले ल्याएको छ नेपालकै पहिलो फ्यामिली स्कुटर हिरो डेस्टिनी 125 जसमा छ गजब पावर र i3s प्रविधि बाहिरै तेल हाल्न मिल्ने ठाउँ टेलिस्कोपिक फ्रन्ट सस्पेन्सन जस्ता आकर्षक फिचरहरू तपाईको फ्यामिलीलाई पर्फेक्ट फिट हुने गरी हिरो डेस्टिनी 125 मेरो फ्यामिलीको नयाँ मेम्बर पाङखुसी बजाको डिबारुका नासका सिक्न लस्को सेना चुना ज्याजो खत उडास जिखा सिक्पिन यहाँ कामी बिगिन तुलादर अनि ठोका रेडियो उपत्यका चेना सफुटको मेगा हर्ज तरंग अनि ठौया उडास ज्याजो याची सचिव ने गुंगु ज्याजो जना उइचिनु बुझल ज्याजो उडास सदा उडाटेको गतिविधि उडाटेको बुख उडाटे चेना चंगु विभिन्न ज्याजो या जानकारी बिगु आजुकाया उडास समाजन यो भया रेडियो उपत्यका चेना सफुटको मेगा हर्ज तरंग मार्फत सटुको ज्याजो यहाँ का बुझल अब सुनो सिक्पिन उडास समाज गुंगु ठर्जु कला पुचले आबद्ध ज्या छुकुटाया ज्यान चुनुगु समाज युपा हेगु छुकुटाया ज्यान चुनुगु खस जिमको सपोर्ट एडिसन जिमसन सिक्पिन ज्यानचुङ फुक्क ख सक्टा ख बुख मार्फत ठेकीको जानकारी विषय टुकुवाया उडा गतिविधि हिन पाखे उनी प्रेम हिरा तुलादर पाखे ज्याजो उडास ज्याजो वटुया महामंजू श्री गुरुया जीव लिकया टे बाहले बिजाकला टे बाया शिखरा कार्ड पिरी पूर्वज पिसा वटुया नासा ड छे कोए पलिस्तायन तम महामंजू श्री केसनी उपकेसनिया जीव न्यास लिकया कलसेतया टे बाहले यंक्युजा 2077 साल असार 25 गते बिबार निने याउडो टे बाहले डयट बिजाकेगु छोले हेरे सोबा शिखरा कारण टुफी बपुया सन शिला शिखरा कारण ल हाका वस लक्ष्मी सोबा शिखरा कारण ताचा जोना डयट लस्कु सेना बिजाकेगु याउ ख ठुगु नास ड छि जिरुना डार या टेंगुली ठुक्ट जीव न्यास लिकया शिखरा काटे नोकु आयु रत्न शिखरा कार्ड पालहाटे तया जोना यंकेगु याउ ख ठुक्ट या जीव न्यास लिकया टे बहाले बिजाकेगु झोले डयट बासलाना यंकेगु याउ खसा डयट टे बहा गने डय लिक्कले चोना शिखरा कार्य नकी दिल शोभा शिखरा कारण लस्कु सेना डुट बिजाका ठकालिया छे स्थापना याउ ख ठुम ड पिने जीव न्यास लिकागु झोले जन बहा डय गुर्जु अष्टरत्न वज्राचार्य मूलाचार्य नितेश वज्राचार्य उपाध्याय व अशोक मुनि वज्राचार्य कर्माचार्य जुया जीव न्यास पूजा याना होम तक्क याना बिजागो ख ठुगु पूजा आज जजमान्य रूपे शिखराकार पिने ठकाली जीव रत्न शिखराकार नोको आयु रत्न शिखराकार स्वको तिर रत्न शिखराकार पिन जुया दिगु खसा नक्की पिन दिल शोभा शिखराकार रत्न हेरा शिखराकार पिन जुया दिगु ख ठुक्ट हे ठुगु जीव न्यास पूजा ज्ञान रत्न शिखराकार सूरज शिखराकार सुगत शिखराकार लगायत पिन पूजा या जाखे ग्वाली याना दिगु ख ठुगु पूजाय ज्याजले आपन शिखराकार भाजु मैजु पिनिगुन उपस्थिति दुगु ख ए बाहले डयट स्थापना या टुंका उपस्थित सक्स्त प्रसाद ग्रहण या का ज्याज कोचाको ख वटु या ठुम डय था दक्ष छको होम याना गुठी न्याय कि मागो परम्परा दया वइ चंगु ख शिखराकार पिनि नोको आयु रत्न शिखराकार उडा सहित कना दिगु दो ते बाहले यंका पलिस्ता याम ठुम ड छिन्दे के कोचाल के हान लिट हया होम याना पलिस्ता या मालिगु खन वेक भाजु शिखरा कारण कना दिगु दो नेवा जन जीव ने तस्कहे आदर भाव माने याना तम ठुम महामंजू श्री गुरु या मूर्ति गबले छा व गुक्त वटु स्थापना जुल ढैगु अनुसन्धानीय विषय ज्याचंगु दो महामंजू श्री गुरु या त ज्ञान या ड कथ नालवै चंगु दो
नेता तुलाडर पिनी मंका किपा कागु जाजो किपा लिपा लिपा टक्कन लुमन्टिया आधार्य रूपे दै चनिगु खैट मध्य नजर तया नेता तुलाडर समिति जास्ना पुच नेता तुलाडर गोला बाजा उपसमिति मिसा पुच व अनुसन्धान पुच या दुज पिनी डठी पुच किपा कागु जाजो गुडु वंगु नेपाल सम्बत 1140 दिल्लागा सस्ते विक्रम सम्बत 2077 साल आषाढ 27 गते शनिबार जुगु ठुगु किपा कागु ज्याजो नेता तुलाडर ट्वाछे बुराङ खेले जो खा गुला पर्व गुला बाज स्वयंवी मयंकीगु कोभिड-19 या महामारी हुने ठुक्सी लक्ष्यंक न्यायगु गुला पर्व गुला बाज स्वयंवी मयंकीगु जोगुडो कोरोना भाइरस या हुने स्वयंवी यको मनोट मुनेगु प्याछि मजिगु ताका ठुक्सी ठुक्टा गुला बाज थाना स्वयंभू मौनेगु निर्णय गुला बाज खला पिस यागु ख गुला बले स्वयंभू बाज थाना मौनेगु निर्णय जुगली आ पारो भे वैद्य स्वहुनेगु आदि थे जागु धार्मिक जाखन तन मन्यागु जुगु स्वयंभू गुला बाज थाना मौनेगु गुला बाज व्यवस्थापन समिति मुजा निर्णय याउ ख स्वयंभू गुला पर्व मन्याको सा ठिठी ट्वा गुठी खला तेस थपिने पाखे नियमित पूजा ढासा छैगु निर्णय यागुडो गुला पर्व या छले गुला लक्ष्यंक बौद्ध मार्गी नेवाट ठिठी बौद्ध स्थले वना धार्मिक ज्याजो न्याकेगु चलन दयवै चंगुदो नाप ठिठी बहा बैली सर्वसंग गुठियार पिमुना टुटा बुना दय प्रार्थना यागो परम्परा दय चंगुदो श्री कंकेश्वरी सी गुठिया ससु पूजा प्रभावित कोभिड-19 या महामारी हुने श्री 3 कंकेश्वरी श्री गुठी यटखाया ससु पूजा प्रभावित जोगुडो निछि अंक हे स्वयंभूया महामंजु श्री या सतले चना न्याका वैचंगु सस पूजा या जाजो कंग अजिमाव कंग या महामंजु श्री गुरु समक्ष गुठ्यार पि सकले मुना पूजा याना चिपठिया कोचाको गुडो लिपा अनुकूल सोया न्याकेगु कठ ठुक्ठ या जाजोगु खसा सिन्द्रा कार्टेगु बाहुलता डुगु ठुगु गुठी तुलादर स्थापित ताम्राकार शिलाकार पि गुठ्यार या रूपे दैचंगुडो न्याम ठाकुली मध्य या मोटी रत्न शिलाकार पूजा आज यान्दिउ खसा ठुक्सी पाला प्रकाश तुलादर ख गुर्जुपी बना जमले पञ्चदान ज्याजो नेवा बौद्ध समुदायले उदय व वज्राचार्य साक्यते डठी महायान वज्रयान बुद्ध धर्मयत जीवन तथा बियातेट संयुक्त रूपमा धार्मिक सामाजिक ज्याजो तन्याका समुदाय यात समन्वयात्मक रूपमा न्याकेगु ज्यायाना वनेगु परम्परा दयवै चंगुदो ठुक्टा परम्परा मध्ये पञ्चदान न छाटा ज्यावै चंगुदो वंगु असार 27 गते जमया तामहेरा ताम्राकार ठ अबजु जोग रत्न सिन्दुरा कार्य लोमन्टी ठगुए छे जमले पञ्चदान बिगु यागुदो ठिठी महाविहार्य वज्राचार्य पि सुई छम बना ठुक्टा पञ्चदान बिया उदय व वज्राचार्य पिनि डठी एकटा बल्लाका बुद्ध धर्मय ज्याखे मंका रूप न्याउ ख वज्रयान बुद्ध धर्म विकास निम्ति बौद्ध चर्य तत्सट महतर बिया बोधि चित्त उत्पत्ति याना न्याय मागु अवस्थित मध्य नजर तया न्यागु ठुगु पञ्चदान ज्याजोले जनबाद्य गुर्जो अष्टरत्न वज्राचार्य अशोक मुनि वज्राचार्य सागरमान वज्राचार्य स्वयंभू रत्न वज्राचार्य सजन वज्राचार्य दशरत्न वज्राचार्य सकल गुर्जु पिस दान गाठ व दुर्गति परिशोधन न बना बिजागु ख उडा समाज हठागु सुच उडा समाज निरन्तर रूप न्याका वैचंगु संगदान ज्याजो दे न्यंक वैचंगु कोभिड-19 या महामारी हुने याना ठुगसी स्थगित जुगली दानपत्र मिया डिट दानपत्र कया डिपी सकल ज पिन्छ दानपत्र मि धुसा ढेवा ममिया निसा दानपत्र रसिद उडा समाज ज्याकुठी लित हया डिट सकल ज पिन्त विशेष इनाम यागुडो उडा समाज ज्याकुठी आइतबा मंगलबा व बिहिबा खुनु नेनस्या पेटा ए निसे खोटा ए तक चालीगुली लिट बिया डिट इना प्याञ्चना संगदान परिस्थिति सोया लिपा जुइगु सुचाउन बियाचना दान पत्र ठय श्रावण 15 गते टके दुने लिट बिया डिट इना प्याना प्रचार छन्जे भवानी तुलादर संगदान कजी मीना तुलादर तुलाधर पाखे जाठी हना
नेता तुलाडर समिति पाखे समिति निकोम नाय मडुम सुन्दर मान तुलाडरिया जहान व पेकोम नाय स्वयंभू मान तुलाडरिया मा ट्यंग कवया ज्याठी मैजो जोग प्रभा तुलाडरिया त वेकया छे ट्यंगले वना नाप्लाना हनामना यागुजा असार 13 गते शनिबार नि यागुदो वेक मेजो गुई छडयम ख ठुक्ट हे गुई निदयम मेजो ज्ञानलक्ष्मी तुलाडरिया त न वेकया छे तुन्छ गल्ली वना नाप्लाना हनामना यागुदो नेता तुलादर पिनी बाजा या नासा पूजा नेता तुलादर गोला बाजा खलाया नासा पूजा बाजा पाला व गोजा गोला बाजा उपसमिति या दुजापि मुक्क या ना छिन्याम जगचना ताहा नन्या नासा ड या ठ्यावना ड व बाजा पूजा असार 26 गते शुक्रबार या ना न्याको दो नासा ड लहना ब्राङ खेले वया मोजा सम्मे नया नासा पूजा कोचाको ख नेता तुलादर ते ठिठी समिति जापि मुना सहल ब्याका कोभिड-19 हुने याना अपमनु मुना छुन ज्याझो व गुला बाजय भएन मयागो कोछु गुडो जी यको सुभा देसान चुना उडा समाज या प्रचार छ्यान्जे भवानी तुलाधर जुयाटा लिसे सुगर रत्न सिन्दुराकार जीवटन जी यको सुभा देसान चुना वेकअप निस बुख चोया जित ग्वालियन दिल लिसे प्रेम हिरा तुलाधर जीवटन सुभा देसान चुना वेकन बुख पोना जित ग्वालियन दिल वेकअप नि सोमेछ यको सुभा देछसे सिकपिन तन जी इना पेना चुना सिकपिन छन छुक ठाई ज्ञान चुनौडु उडा समाज दुने जुना उडा समुदायले दुने जुना सिकपिन छुक ठाई ज्ञान चुनौडु सिकपि उडा जुया छुन ज्ञान जुना दुगु कास जिमत सपोर्ट एरिस सिकपिन चंग सकटा खैट बुखयले रुपे ठ्याबिगु पचा बिसे आरसजी बचाको डिपा पाखुने डिपा ठुका ठुगुवाया विशेष उडा व्यक्तिगत जना भएको छि ज्याजु उडा छ जेछ सम्बन्धको न्यानोपन तिमीसँग छ तिमीसँग खुसीको सयौं रंग छ उकालो या ओरालो बाटो जिन्दगीको एकै नासले चल्ने छ यात्रा जिन्दगीको पुग्नु छ जहाँ होस् हिरो डुएट छ सबैभन्दा खास हिरो डुएट छ डुएटले नजिक ल्याउँछ थप जानकारीका लागि आजै नजिकैको हिरो शोरूममा सम्पर्क गर्नुहोस् झुल्किरहेछ बढिरहेछ छर्दै मिठो मुस्कान यो फैलिरहेछ सम्बन्ध यो बनेर डो विश्वासको नाता मनको अटुट छ निभाउँछु सँगसँगै यात्रा हाम्रो यो छ कठिन गर्छु पार यो सँगसँगै उडिरहेछ बढिरहेछ सम्बन्ध 50 वर्षको होन्डा रेडियो उपत्यका खुसी बजाको डिबाटुका हाना सका सिक्न लस्को सियाना छन ज्याजो उडा स ज्याजो स जिखा सिक्बिन ज्या कामी बिगिन तुलादर रोख रेडियो उपत्यका चेना सफरीको मेगा हर्ज तरंग अवश्य न ठौ उडा स ज्याजो याची सचिव नेगुंगु ज्याजो ठिन्डुगु जानकारी ब्याचनो गुटुगु इले आडा स ठौ ज्याजो याची लिपांगु बे ठिन्डुगु लिपांगु बोडा स सिक्बिन सिय जुल छ हरेक वासा छम उडा व्यक्ति नेबेगु जुले ठौ छम विशेष कठया उडा व्यक्ति टुगु ज्याजो स पना वेकयक नुगो ख सिक्बिन ने टेप टुगु
ठौ जिस विशेष रूपमा बिछुनी डाक्टर धम्म विजय गुरुमा एट ठुकु ज्याज स बनाएको छ किम डोले डुगु उगु निर्वाण मूर्ति बिहारे गुना जिस वेकना पछि ज खलाबना ब्याको जुल अवश्य न उगु निर्माण मूर्ति बिहारे वेक संरक्षक कठ नायक कठ उगु बिहारे ज्यान जना निम व्यक्ति कठ लिसे लोक कल्याणकारी रूपे कायट गुटुकु बुद्ध धर्म एट प्रख्यात या चुंगु टुकु अवस्था बुद्ध धर्म एट कागना सकल मानवीय हित यागु लक्ष्य जुना बुद्ध धर्म त निसाला बिजना दिम गुरमाया ठौ नुख वेकन गुगु ठौ ठौ गृहस्थ जीवन त्यागेना बिचुन जुदिल वेकन गुगु ठौ बुद्ध धर्म ठगु मन को सकदिल गुगु ठौ बुद्ध शासन चुन्ट वेकन सुचुकु ठौ या तपस्या दिल फुक ख ठौ ज्याजस वेके नुग खपाके स सिकपिन गने नेबेट नगुजुल अवश्य न डाक्टर धम्म गुरमाया नुग खन्यन नुग सिकपिन नेपसुनी अले गुरमाना ब्यादिगु शिक्षा सिकपिन काइदि धेगु आशा भलसे कसे जि आरसा वेकन प जुगु खलबना नेबे पाके उनी ठौ ज्याजो या डक्ले लिपांगो भो अगला बार छ लसुसेना जना ठुकु उडास ज्याजस स्ताना सेभात अवश्य नगरमा ठौ चाहिँ उडास ज्याजो या ठौ जिस सचिव नेगुमु ज्याजो न्याका चुनावको दौरान ठौ निर्माण मूर्ति बिहारे वया चाहिँ जिनाब खलाबला याको दु जो गौरव विषय न जुल तो गुरुमा चाहिँ ठुको ठौ धर्मय प्रवेश जो पहिलाला ज्ञान हिदा तुलारका मुसिमु मुनु अथवा गुरुमारका धर्मय प्रवेश जो बुद्ध धर्म एउटा सेवा या नीति बुद्ध धर्म प्रचार या नीति बुद्ध धर्म ठा समर्पित जीवन नीति चाहिँ जाउ दुखला तो गेना सुजुल गेना सुजुल खलाबला अनने खास चाहिँ जिसमा उर्या समाज नक्तिन्छे धावन सार जी तुला थर फेमिली मा उर्या समाज म्यामचा ख आज सुरी खास जी धाम धाव अनुसार थेरवाद बुद्धिज्म गुजी अभ्यास अंतरो उके बारे जी छुमुशुक साधारण तुलाधर दैपी उर्या दैपी महायान न न्यू कचाटो जी लाम थछौ गुरुजुपी छौ जिपिन चाहिँ जो परिवार जो माँ बापी गुरुजु धर्म माने धाम वो गुरुजु धर्म माने मुख्य सुधार रिचुअल प्रैक्टिस का अभ्यास तो कई करनी आज जस्तै छोराले पूजाया ठाला पूजाया ठाला टोनी यात मज्जा अबले त जी उक्यो भारे छु न धामल दासु हुन थौ परिवार जुया छौँ तर म सिउका अब छकनिगा जी क्याते गम्भीर नचा बिजाया कि गर्दा जी यावला मको छुची थोला सुतेन तयार यही गुरुजु दाखी बिजय छु यही नेति बनि आइसिल छुल्या हातोरिया अलि धामल दासा जिमी अजी धामल बाटी उकी तस्को इंट्रेस्ट गई उकी सन उर्या समाज साउथ एजुलिन जी उके एकदम बिचाइना तर छु जिता उक्यो इफेक्ट मरो वो चाहिँ विचार होला अनि जिन देख बिचाइन चाहिँ ठोगे ल्या काटे अल भगवान जी जिता नोटिस दु खका भगवान जी छम दो मिसम छम टेकरिया ठेकलाटे छम भगवान अल जिवो भगवान नि एकदम स्वेका लुयाम देखा तो जिमो मूर्ति अले वन थौ मनि लगे छेडु मूर्ति छेडु अटकन बुझे इंदा ए ज्या अथे जुजन अल पैसा यो मधु तर थाओ आदर गौरविया नाटा बजे बा अनंजी मेबी मस्त सोया भली त फरक का जिके आद सिन एटी आदर गौरव थे ने छिन दुखा अले अथे जुजन तस्कर ताहाल जुठो कहानी ताहा अले छौ समयले यो कोजी गुर्जु गुरमाजु पि अब संगत जुनि इबिनिस जुली क्लोजी मफका इमते चाहिँ नाप्लामा वो छुरीले सन्दका मा भन्न न मस्यो गुर्जु पिसान मस्यो पुलिले सन्दका फुला बजा याले वेको बिना सर्टिफिकेट ला खने
Chune gege kapo jim Julie Gulia Ati Guruma per de Pindia Jim San Chevana good relation Juka walk on Morka Julie. Alle attended the ata where when you will alle pasata aton theatre or alle aware like any grace Jiban Makla, Gumishan today, Gumishan today, Gumishan today. Alle so at that in Tassi at Timey in a Biatula and Puipi, Yamaduni in that. Alle Eddie Labarabara, Ukabade, Conti in all Juman and today that sound. So here, this morning was still come get the team as a Yamufu. I live 10 to the dead and a last day to play the Tomatic man, flat. So, for the Yakuta. On the Halakijibata got up to that. Oh, Miss Amnum Pante, Gayo Actima. Casudin Yamu, for Comister, the oblet the cup, a path of what to go, Buddha Sasane, Miss Amu be done do, it's a pity, I know Monsieur Goblins or tomorrow. Would you cheat a date? I'll do that so we kiss my and probably do. Would you Guruma? You sanskari the believe you. All the edu black good man is to you, a good man yet dumb attractive. I know what so sumuk attraction. All good man is to you, can and let Biale while here. Our Uber Taylor soon be had a woman channel. I'll get to the Sans Millen attack. I know change, but you are get as a passage into the picture. No, near Chevina, even Gianni, soon Zidka, Vietnam of Pedika, Edula, a little, a Giachin and J, Takanika, Docatica, good mind her, this bounce of our cat, that's what I think. That's going to go one of the good man and that's how you get up yet. Guitar like don't interesting. Jan Babadan, they don't do, Shin, they don't do, Dan, they don't do, to Kilia, Buddhism get or Jidan, Buddhist, I exclaim Buddhist, the guy would parambra, the traveler take key marker in some car. Or the class, really different. I mean, Papa, can't collide. She's on that mofo. All last, Gay got so weird, they do target you money, the man would jump. Oh, Edula, or Nantala Edun, Buddhist Alogia. And Gina Dhamma, that's a Buddha, Muga Chani, Dhamma, change another Dapu no rule. I take the way, dear you, Bunu, where Mantra Bunu. And yet you like your book, you can't have you to that. Would you like it until chapter you can you like it? When you go down below, get it and genius at the rule has a time get the more machine. Time make Kakima, that have been diving, Doherty, and near the Fnac for the Fnanet. Fnanet, one much it now be. You got God below, and you got to have been to it. And I'm good man to one more. I am never name Surai Razan Dam of being a yakin, the Guruma, the Kanyini Wunma, Shinta, Tai Gurma, Dapna, and the Chitan and the Shinka. I call it Hamur. Allegedly, the Banja is going no one now go gana. Katagi killed the Tutka. I live with that data, the nigger I call Duki. There got ya, when nigger I call Tutka nigger I call. Tell you, Padita, I'll get that hot then. Edu Blair, Yitaman Gunan subject. Kitak no pillar, it's going to go con on land be walk on chin or pass of Mushuk. Sulamut on 29 hours at all. Alpana, Burman Pantepi, Bijaya do walk back home, can you let down? No let sugar. Ah, Gecko, Wajin and Damp. Allez, you got so cut in the shilling, Mala again, and Tag got no tell. Did
Dhamma Guruma Warriors go, tablet Dhamma Guruma, Prachadi Dingola, Mizo, Opasa Motu, Barman, and Took, Ale, Surale Gurman, Gurana Topa Compo. Nikos got the bite, Conable Bala, Tom address, Sanjuluki, unwinded. I'll chim the Dhamma Gurana Bonnie, Chim Dhamma Gurana, Tom Sukana. Alji thot hale ekdam सच्चो कुरा तो भुले पछि के गर्ने 30 वर्ष सिधै उले त 30 वर्ष उमेरको होला म 30 वर्ष अबले जी थे संसन जीवले अबले जी 30 वर्ष जति हैन जो लक्का जमानी उमेर मन्डे चाहिँ छुट्टी इन्ट्रेस्ट दे होला ओ मन्डे गनाउने थप माना के मन्डे ज्यासी उमेर चाहिँ गनाउने चाहिँ सिधै ढकापट्टि चाहिँ मनको साथ गर्न बिस्तारै बिस्तारै किन धर्म कोसार गानु मसिको छोटो मछि जुलाई जे अटगातया अलि बोगुली बो जे बनाइका छिलेन मेवे धर्म देन मेवे दान छिल भाग्ननि गोगोले दान एको नो मसिको अन दान या तर्का नो पा आको जिपिने एकदम अन्डोल एजुले जिन्या अल्तमान बिना छोन्यु क्वेशन दिनु कति अल्तमान बिना न थैजे का क्वेशन छोन्यु न्यंगवा छ न्यासु पला खमले ठीक है गुरमा या मा गुना रे दुका बर्मै वेका नि जिमसा मनु तुनाव खातै दिजे का गुरमा अले एजुला अथे जिया जी चाहिँ Guruma Pante Sambijak Al Pantena Sapadana Dhamma Jinati Taiso Sabta Nyak Tenya Puni Nyak Tenya Janyak Tenya Jaitana Dhamma Jite Adina Karmi Tayu Jike Today Jim that family no pretty garbage in some machine, and the oblige in Jamian University. ठुको ठाउँमा बिस्तारै चाहिँ धर्मपट्टि मनको गर्छ न त अठो सुरुवाती जिगा धर्मपट्टि गुरुमा ठाउँना चिनाले चाकु सुवा भयो पौष भयो यहाँ लेभल पुरा रुपेट भयो लुबो ढुक्का चाहिँ छु यात्रा अनौठो भुकेन छ अलि गुरुमा जाछ गरेको भन्छ गरेका अनि चाहिँ पिछु नि दुरै शिला पिछु ले तो पिछु नि दे छ अलि गुरुमानन्द छौ किताब बिउथ्यो वो किताबको नामले बुद्ध जीवन सम्बन्धी बुद्धिज्म ने अलि के पिछु को बयान त अलि संगायनले दुगा काउन्सिल फर्स्ट काउन्सिल सेकेन्ड काउन्सिल थर्ड काउन्सिल अहिले पिछु रे फुकदु अरन्त भी थे दे दु नापो गनो किताबे पिछु नि अरन्त न पिछु नि दु एरे दु वो बना जिम तमाम बिना पिक्चर पिन्यो फर्स्ट काउन्सिल 500 अरन्त भी दु उके चोनो तै तल तर उन पिछु नि छमे तै मटा पिने न थे पिछु नि पिने चोनो तै नम्बर ठोगे गुना सुगुना अब लेटे भी जी मची तमाम बिना मसका लागि अटका अले छिरल का पास छिल्या दिना अलि तमाम बिना बराबर खकी जिका अरे चाहिँ जिउले मने न थमी श्यामफरी त छिरा गोसा गए कदिना अटके छिले जी छुमटी यान्दा सा गुलिन ग्रेस दि जिया याले थोला जिउ ख तर त त्यो निला त्यही यापै मुख रे मने एन पासा जी किछि नि जुइया हो मस्तो पासा मसु मुठुए नि धामन्ता अले एजे ठाकुर जी दुना सुरुवाती छनेल ठाकुर जी गुरुमा जी सुरुवाती छनेल भटी दादा ग्रेस जी बन्यो पोलिटिसिट वे सुनिया जी दिन थम अन आप के छिन्यङ लीला तम बेस्ट फैशन जो लाइक अनम या जी बीच रेखा जिला चाइनीज ट्रेडिशन जो हम अलि अमेरिका तो ठुलो गुमान बांड के सेनावा काचा कल्यावे मुखो पासास्क्यो इमुनियम त सेनावा रा गुरु दाउ इमने अञ्चरा चरा फुलाटी देखा
좀 Guruna 솔직히 된다. 대가 제 TV 뉴스는 타이완에 책. 제가 달라. 알지비는 타이완은 아자이니 자가 쉬우면 그 업레 자이니아가 되는 그 파사 쉬우면 이모 찬지 워서 분깔라. tapakatsakin yichika is nam dibi ballo ji English pada no way for tarot happy him or sulishla ibin fugani ibin English sabdem asa eja tano tum sakartano des achana inseri ma for oble ji Bijaya ko wodi Dinu pa ne pa so busy kan sute 4 बजे दना क्या हुए कि 10 बजे जो कोठा जा आगे जी आथना थपिन मखला ना सांस परिवार त पचास सुख ए जुबले ओ जी छागो जी थैया आनो था थैया थारिका आनु सका जी के मने मो थोन सैक मा गुन मानु सैका वरा थोन या मा Union da the two unions in my home to Uraka Jazo and Yakatone, I told Sakan to Grace to Givonaze, to Dhamma, to Dhamma, we given Gukota Yupa, again on Mara, because you want to know it. Taimina Munda Guruma called Taimina Munda to keep the Wuni the Galilitana, Muna, Libana, after the Yam of the Galia in a baby. You could do Pavana, the other Chipping throat pop the little song. Mopsa chipping mop for Shield Sanga, Nim Sanga, Yagia Ruliana, Sun Mopeka, Sun Mom. Money to keep it so, for one with the ballet, cook out the dead Yamon, Damon, Yamon, Damon, Wiki, Buddhism, a complex body. Tight mouth of conscience duty. Let's talk. I think we have a grace to do be Montesante. Grace is when we have to put up and down. Wake up in the back day food, change up in up change up in the yam of the day food. A catler, around you have Eva Mother type of given diet to cinnamon. There is another man died to died to Bimugia, taking away for balance again you. I will let this Tiagila, on Talgate, depths of Chayla, on that with how Gormozula, Villa, yet I do the She did, I change up into a tackle with you, or wake up into a unknown those going to tackle the only good man being down with that. Wake up to the wake up in the dog, got to take me there to get to the 5 name. I graced it is on Tiagi, is on a soft neck on keep him. Put today you come. Imsan Jia, Nambita, in some work, kind of tweak up him. Alehano Buddhism, the mute Dhamma Takata. Buddhism made the Buddhinama, looking Buddhintini, Buddha to Wamura. Edu Ninti, Buddhism later Dekuna to practice Yana. Ukin Daimok Yoga. Buddhism the theory and practical. Nita Napamanajan Makova. Guli theory below, Uli practice were used man, practice Guli Yata theory. Tara one there, 2 G's, one in Tantat and that sharing machine. Ton practical and content at ton. Okay, practical one theory, but it party, Napa, one mouth. And Buddhism. Your Buddha Gyan to the disapati, Sagyana, Patatakuka. Mula Buddhism day, Srava, Yekilasan, Pans class day with Majuka. Ukin de la wood intervaled in so motor lab. Auntie me met a man. Opoga, Devin will Anyani at a dollar for the one. And Halgatun, Bijaya and more. Soon you say, you on Wabkata. Tutti la tata tricata. Chitano, Navanava, Buddhism, Guruma GP, Perché GP, come no. Opeta, she desela, she chit no Makogori dates it. Uki Maje, Misaki. Tanta, the Mamti Gurmano Conabje. Oyo Mati, Gino, what the Mamti Gurman, without for Jeepita,
Terlalu guna saya free dia, baca bunyi kom. Nggak, terlalu guna, thon bun makan sa, higher study pawe dulu pernah. Jin thon study pawe dia no, ali uki wana kita, baca awful. ठुटको वया वया ठुटको चाहिँ बुद्ध धर्मले त्यो बुद्ध धर्म त्यो व्याख्यामा चाहिँ चियामा व्याख्या चाहिँ डराएको हुँदैन डाइरिङमा त चियामा बानाको व्याख्यामा चाहिँ गोठा लेखेको बुद्ध धर्म रहेछ आठु बिन्दु ठोंग्रे जिबी चाहिँ भिजिटिङ लेक्चर रहनुका होला एक खटन यादले छिउ भगवान धाव दपोए एकदम गहिरो एकदम हाई नलेज का आ छोकरी थाहा सब पाप स अकर्ण कुशल स उपसंपदा सच्चित्त परियोदपन ये तान बुद्ध शासन पेरो लाइन ना सब पाप स अकर्ण बामलापति चीज पापे चीज यामते कुशल स उपसंपदा पिंगु माना चीज या कोशिश या सच्चित्त परियोदपन ठोनी ताची छौं मने वेचनी बले छौं बल्लाका फिका एतान बुद्ध छ बुद्ध यो बुद्ध धर्म 84,000 स्कन्द यो सारांश थोपेरो बुद्ध धर्म चाहिँ खरा जुनाउने चाहिँ ठाउँ कुनै चाहिँ नेपाली बुद्ध धर्मको अवस्था चाहिँ के छ अवस्था बुद्ध धर्मको अवस्था रे यदेखिको बुद्ध धर्म दैवे न्याग्ने छौ या अवस्था अलि विकास उकी फरक थियो से की पिसा सी की पिसा अभ्यास के पिसा उकी फरक थियो नि बुद्धिज्म रह्यो अप एन्ड डाउन रह्यो जो विचार नि के जिदा खाना छौनी का गोब्ले वो तल माथि रही दिमको वो तल माथि ज्याउनी थैवे प्र्याक्टिस यही छि मनुते परपरेट उकी इंग्लिश भाषा Buddhism is just way to live. Religion is cat, prison, a person, Rome. Okay, Jew vitale, Buddhism is Augusta, to Yopeka, question to America, get together. A Buddhism is Augusta gets. Did I have no auto? So, Iraq hanging to say, बुद्ध धर्म चाहिँ मेमे धर्म प्रहार छ तो झन् चाहिँ मेमे धर्म चाहिँ कुटलाई कुरा ढाइने निन्दु त्यो चाहिँ बुद्धको संस्कृति आ बोला पोटेलिउ छोछा रेला मनुते मन चिरी मेचा तरी मेचा चिरी मेस्ते चिसा न्यान नै रे तरी न्यान चिरी मेस्ते नै गिरदु आ सोपी वो मसपी न त संसार ले दु धनी पिन गरीब पिन ले दु होला ए जुन चाहिँ समेशान विचारम ठक्क छैले ए तो याजु या मजु दे शुग होला मूर्ख अनपढ छे मजु मेशा व याइ बछि ए जुन निन्ति ठोकोटिलाई यंकल रगा चोमेशु मने जु विचारमा वो सोच्यौ म थे मछो गुमेशा बुद्धिज्म चाहिँ तारमा नाप्सया दा जिता वन जो विचार है बुद्धिज्म ने न्याप्ने स्टेप उके त से की पे आ यपे की मुर्ग देसा जाई मंगला उकी बुद्धिज्म ने मंगला शील समाधि प्रज्ञा दान शील भावना थोप्यङ निरोले थो भावना दैमा मेडिटेसन ठो चीजन था काला बुद्धिज्म ठामन सिमको पावन सिमको जो विचार जिता छु आ बुद्धिज्म ठामन दाले के नाम ये टेम जो वय फुक बुद्धम सपनम गचामी तमम सपनम गचामी सर ठाउँ नि ठ्यो व्याख्या चाहिँ गरेको नि बुद्ध धर्म अपने यहाँ भी मन्दिर टु प्रचोस्त बुद्ध बुद्ध धर्म कहाँ भी मन्दिर अवस्था ठाउँले गयो वेक अप अवस्था बनाउनु मरु धर्म हमी भी यो को वजह उठ्नु मरु हाम्रा बिसिकनी पाले चाहिँ सिधै हामी गुरुमा ल्या हुने ठाउँ चाहिँ पनि त्यागेन त्यो अवस्था होला चिन्दा जिन ठुला आ बुची मुला बरे जे आ बने गना आ बोला तथ्याङ्क गाइबिङ के हिसाबले को इन्सान याद आ गुलिना बिहारे वामी तुम जू हिसाबे जी या जू ग्रुप से डायनेसिस चाहिँ
घेर आशा मुनुट गई पी सच्ची दु धामल का जस्ते वो सच्ची दु में जहाँ कैपेसिटी डुबी गबले ये मनो जीफो गबले नी मनो जीफो सच्ची गबले छिमनो जीफो जो मिखाको गुन्ना चिथा नेपालले प्रचार जतो मेसी थाले छ लाकबुक जे पञ्च क्वारे नि अगुनन जु कोन्तल नोलो सासा धारा नोलो वो पञ्च क्वारे चुङ ची छुछुरगा सिकि फुपिनन्दो सिकि मपिनन्दो आ बुद्धिज्म आ जिना ठुके जिना गुली विकास जुलगा तथ्याङ्क बिमा गुली डिक्रिज जुलगा नन्जिन तथ्याङ्क जो विचारले गोया मय ठुक बिजा साधारण वेशान ठिक अथन्दो मंगला आ ज्ञान बिसाना निको सौकट हाले ठु एको सुबा देसन जनामला एको एक खना मुला अथवा जो इना भामला मुखंगे बना दिटु या ठो ज्याजो दिले पामुले ने छोजे पनि सन्जना उडा समाज चाहिँ उडा टेको प्रचार या पनि दि छो उडा स ज्याजो न्याका जोंरु गुरुमान ठो ज्याजो टेको कुटा सैजना छिसा चाहिँ आटक ठोंडको एको उडा टेको इन्टरभ्यु ठिकना ते न फुजी प्रचार यन्त्र मुला गुरुमान ठो ज्याजो चाहिँ कुटा आ उडा समाज ज्याया ते कि लागिले यो साधु बा तर ठुक्यो कार्यक्रम ठुक्यो ज्या अक्सर जिन छिने मसु जे उपाच ठुकी अछि नमना ज्या आले ल विकास आले ल बहाना उके लागि यो साधु बा तर दुनिया छिन ठठेर का धान फो तो अमृत मानलाई धानी छिन अमरानलाई उकी Getting brother no work on Naplana, take you, but I don't Tony, such it. I'll work on to go Rasmus of that's not the cat. Work on Jim about the gypsum with Jean Banco Tiggity. There good James don't do Mora Bana. I'll your question with that some other open a rahat. थानेची उपासक भी सब निम्न वो उके इन्वॉल्व जातो भी इधर धामल दासा समसु डॉक्टर सुमन कमल वो करना थाने सलाह खास जितना जेती अस एको बिसबा अच्छी दाना एको सिरा जिमो पासा सातो जी एको सुबह देशना चुना बिचनी डॉक्टर धम्म विजय गुरुमा याता वेका अमेरिका बिचनी ज्या बिजना अनालिसे बुद्ध धर्म सेवा याना चुना दिम व्यक्तित्व कथा थौ वेका नापति स वेका गुकथा बुद्ध धर्म मन कोसला वेका गुकथा बिचनी जुले रहेको ख स न्यपया तर स वेका नाप याना गु ख पुंक चिकमिले न्यपय मखना छारा छिने उडासे ज्याजो इला भा मलागु कारण छ वेका नाप जुगु फुंग ख न्यपय मफ्ट ठिकी फुंग ख चिकमिले न्यनिगु ख छ आ युट्युब मार्फत बेकना बच्चुको कन्सेप्ट फोनको हेबेगु जी उडा समाज या फेसबुक मार्फत दिसा ठुकु लिंक सिक्पिन्ट बिगु 50 बिसे ठोय जजस जिपिकेन दुलादना बायोनिको उजा फना चुनमुज लिसे हानासक डाक्टर धम्म विजय गुरुमाइटा यक्को साधु बात छ जिपिकेन दुलादर ठोय जजस बा सुबा हना मेगुवाले मेगु जजना वेको 50 बिसे आइटा बा सुबा जेमा बा